Hello guys, welcome back to my YouTube channel. कैसे हो आप लोग भाई? होपफुली सारे बढ़िया होंगे भाई। आज हरियाणवी गाना लेके आए हैं आपके पास भाई। पीछे वाला जो मैंने ढांडा का गाना करा था, न्यूली वाले का, उसके नीचे भाई बहुत सारे कमेंट आए थे कि आरपी सिंह का पावर गाना आया है, आरपी सिंह का पावर गाना आया है, वो कवर करो, उस पर रिएक्शन करो। तो भाई आज हम वही लेके आए हैं, आरपी सिंह का पावर गाना। भाई मैं बता देता हूँ गाने का थोड़ा सा डिस्क्रिप्शन आपको और फिर गाना स्टार्ट करते हैं भाई। सॉन्ग है power, lyrics, singer and composer RP Singh खुद है, music by Ronnie, mix and master BPM Singh, video by Richie Rich Films and DOP John. बाकी भाई पूरा उनका बता रखा, प्रोडक्शन है मनदीप कजला, मनदीप कजला। तो भाई स्टार्ट करते हैं गाना। स्टार्ट करने से पहले भाई वीडियो को लाइक कर दो, चैनल को सब्सक्राइब कर दो, फटाफट बढ़िया बढ़िया गाने सुनाऊंगा। और भाई मेरे दो गाने आ रखे हैं, मैंने डिस्क्रिप्शन में लिंक दे रखा है, आप प्लीज़ उसको जाके देखिए और मज़े करिए और सुनिए। और भाई अपने कमेंट जरूर ड्रॉप करके जाना। स्टार्ट करते हैं भाई, 3, 2, 1, let's go. Power bye RP Singh. यस, आ जाओ भाई। सचिन काद्यान। भाई गैंगस्टर वाइब लग रही है भाई गाने में, क्योंकि वो ऐसा स्लो मोशन से स्टार्ट हो रहा है ना। भाई मैं बता दूं, मैंने सुना नहीं है आज तक आरपी सिंह को पहले कभी भी, तो देखते हैं भाई कैसा है। अब आएगा। म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यार। कह रहा म्हारी पिस्टल की नाली से निकले सै पावर, दाब दूं ऐसा कि बन जाए फ्लावर। मतलब माथे का फ्लावर मतलब खुल जाता है ना भाई, जान लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। पिस्टल की नाली तै सोच बहुत ऊंची जणै फोन वाला टावर। वो टावर भाई बहुत बड़े बड़े होते थे, होते हैं भाई। अब तो तुम दिल्ली में तो हमको बड़े बड़े दिखते नहीं, बट भाई बाहर के एरिया में जाते हैं, जैसे हरियाणा पंजाब में, तो वहाँ बड़े लंबे लंबे टावर होते हैं फोन्स के। तो वो उसी का भाई रेफरेंस दिया है कि भाई सोच इतनी ऊपर है। लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। भाई हरियाणवी हिप हॉप भी ना भाई खतरनाक आ रहा है, खतरनाक आ रहा है लिटरली में, बड़ा मजा आ रहा है भाई हरियाणवी हिप हॉप। यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। ऑनलाइन जो सै बणै डॉन, लाइन पे ल्या द्यां हां, सींग फंसदे जट का स्पाइन में ल्या द्यां हां। करां बोणी कमर के मां कोणी बिठा, हांडां गाड़ियां में चेली सोणी सोणी बिठा। हांडां गाड़ियां में चेली सोणी सोणी बिठा। मखा खूणां में लगा के बैरी लाग रह्या सूं ठोकण। हेटरां की चेलियां कै गेल करूं टोचण। आरपी नै रोकां कैसे, बिठा दिए सोचण, पर मेरे ती ना पहुंचण दे बाबा संकट मोचन। किते देखिए पजामे नै ना आला करदे, जड़ गहरी यार जगह तै नी हाल्या करदे। बेटे हवा क्यां की खावै, मैं चलाऊं तू बिछावै, क्योंकि डट्या पे कट्टे नी चाल्या करदे। म्हारी भाई, भाई यार, करदे, जड़ गहरी यार जगह तै नी हाल्या करदे। बेटे हवा क्यां की खावै, मैं चलाऊं तू बिछावै, क्योंकि डट्या पे कट्टे नी चाल्या। तगड़ी भाई, तगड़े बार्स हैं भाई, समझना जरूर भाई, खुद सुनना और समझना, बहुत तगड़ा है ये काम भाई। रिव्यू वालों का होता है भाई, जो समझाएंगे, रिव्यू भी कर देंगे। अगर आप चाहोगे इस गाने का रिव्यू करना तो एक प्रॉपर बार्स आपको डिस्क्राइब करके देंगे भाई, लेकिन वो रिव्यू में करेंगे, रिएक्शन में तो रिएक्शन जो निकल रहा है ना भाई, वही निकल रहा है। करदे। म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर। यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला। कोए से ना एंगल तै मान लिए भोला, म्हारा भी तो जेल के मां घल रह्या खटोला। यारां नै तो सेकंड लगेंगी कुल 16, बाबे तेरी झांकी में घाल द्यांगे गोला। रह्या किसकी हवा में बाल पाड़ण की बात कै, आण दे तू टैम छोड़ां रूंग भी ना गात पै। पट्ठे नी जचेंगे बाबे पीढ़ियां ती टाट पै, मैं जी काढूं गात तै, हाँ AK-47। मखा जब भी पड़्या सै छोरा टूट के पड़्या सै, होया कईयां की ये माटी पीट कूट के खड़्या सै। बिन गिणती के दिलां नै यो लूट के खड़्या सै, छोरा बैरियां की ख्वाहिशां पे मूत के खड़्या सै। म्हारी सो हो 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 भाई साहब, बार्स, मतलब ये प्रॉपर ऐसे भाई पंच लाइनें खतरनाक वाली जो रखी है ना, जो मतलब जो एक AB AB करके जो बार्स होते हैं ना भाई, जो पंच लाइन आती है ना भाई एंड में, बहुत तगड़ी वाली रखी है हर बार के एंड में भाई। पंच लाइन बहुत खतरनाक है यार। कईयां की ये माटी पीट कूट के खड़्या सै, बिन गिणती के दिलां नै यो लूट के खड़्या सै, छोरा बैरियां की ख्वाहिशां पे मूत के खड़्या सै। म्हारी पिस्टल की छोरा बैरियां की ख्वाहिशां पे मूत के खड़्या सै। नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर, यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर, ट्रिगर दब ज्या तो बंदा फिर रिवाइव कोन्या हो, भोंकी धमकी देण ताईं। भाई, और पबजी से आया भाई रिवाइव वाला। टावर। ट्रिगर दब ज्या तो बंदा फिर रिवाइव कोन्या हो, भोंकी धमकी देण ताईं यार लाइव कोन्या हो, बिना आंख चढ़े गाड़ी भी ड्राइव कोन्या हो, आंख चढ़ ज्या फिर टायरां पे सर्वाइव कोन्या हो, भिड़े छातियां ते छाती तो। मैंने बोला ना भाई, जो पंच लाइन आ रही है ना, वो सुनने वाली है। बहुत खतरनाक वाली पंच लाइन आ रही है हर, मतलब अभी तक गाना देखो कितना बड़ा हो गया, लेकिन जो पंच लाइन है ना भाई, वो मिस नहीं हुई। बहुत खतरनाक है यार। करंट लिकड़ै, जद यार कट्ठे होवां फिर वारंट लिकड़ै। चढ़ते सूरज देखोगे लागेगा संत लिकड़ै, ढलते सूरज गेल्यां छोरे होने अंट लिकड़ै। मखा चेहरे का बदल द्यां कलर खड़े पैर, पिस्तौल करै पित्तल का सावर मेरी, जड़ै बैर लागे उड़ै छातियां पे चढ़े टायर, टेढ़ा आठ ना करो तो जाणो पावर मेरी। अच्छा, टेढ़ा आठ मतलब इन्फिनिटी। ओ भाई साहब, क्या बार फेंका यार, मतलब लिटरली कह रहा है टेढ़ा आठ ने करो तो जाणो पावर मेरी, मतलब अगर आठ ऐसे हो तो आठ को ऐसे कर दो तो इन्फिनिटी का साइन बन जाता। ओ सही यार, क्या तगड़ा वाला बार फेंका यार भाई ने, कसम से भाई बहुत मजेदार। लागे उड़ै छातियां पे चढ़े टायर, टेढ़ा आठ ना करो तो जाणो पावर मेरी। म्हारी पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर, यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। पिस्टल की नाली तै लिकड़ै सै पावर, दाब दूं ट्रिगर बण ज्या सिर का फ्लावर, यारां की यारी पे जान न्योछावर, सोच पहुंची ऊंची जणै फोन आला टावर। भाई साहब, भाई साहब, मतलब बहुत बढ़िया गाना भाई के यार। मैं दो गाने ये एंड स्क्रीन पे देख रहा हूँ, रैप गॉड और भाई लास्ट विश। ये भाई मैं सुनूंगा भाई गाने, मैंने फर्स्ट टाइम सुना भाई आरपी सिंह को। आरपी सिंह बहुत खतरनाक बार्स के साथ, मतलब ऐसे बार्स भाई, अंदर भी बहुत कुछ भरा है। ऐसा नहीं है कि अकेली पंच लाइन पे टिका हुआ है सारा। देखो हुक लाइन बहुत प्यारी है, हुक लाइन भाई चार लाइनों की हुक लाइन बना रखी है, बहुत तगड़ी हुक लाइन है। और उसके बाद जो चार चार करके उसमें लाइनें आ रही है ना, और चौथी लाइन जो पावर पंच लाइन होती है ना, जो वो तगड़ी रखी है भाई, तगड़ी। और जो एंड वाली जो इन्फिनिटी वाली थी भाई, मेरा फेवरेट लाइन, मेरी फेवरेट बार भाई वही है। अगली पोस्ट के नीचे आपको वही लाइन मिलेगी। और खतरनाक भाई, बहुत मजेदार, मतलब एंड लगा दिया एंड। मैं आरपी सिंह के और भी गाने सुनूंगा, सजेस्ट कर देना भाई कमेंट के नीचे। और अगर और भी हरियाणवी गाने हो तो भाई वो भी सजेस्ट करना, कमेंट करके बताना मेरे को कि और भी हरियाणवी गाने आप जो जो सुनते हो। बहुत मजेदार यार, बहुत लिटरली में भाई, जिस भी भाई ने मेरे को सजेस्ट करा था ये गाना, thank you so much भाई। और भाई ऐसे ही सजेस्ट करते रहना अच्छे अच्छे गाने, thank you भाई।